मेहड़ भरसा फरीदाबाद थाने की हद मेहड़ फरीदाबाद रोड ते नामालूम हथियारबंदन लालू लाड़ी वटि मेहड़ फरीदाबाद रोड ब्लॉक करे ईंदड़ वींदड़ मुसाफ़िरनि खां फुड़ लुट कई। हथियारबंदन मेहड़ खां फरीदाबाद तोड़े दरगाह शाह गोदड़ियो वींदड़ 12 मोटरसाइकिल सवार 4 कारुनि ऐं 1 शेज़ोर गाड़ी में सवार केतिरनि मुसाफ़िरनि खे हथियारनि जे ज़ोर ते यरगमाल बणाए खार लखें रुपया रोक रक़म ऐं मोबाइल सेट फुर करे फायरिंग कंदा फरार थी विया। मुतासिरीन की अक्सरियत दरगाह शाह गोदड़ियो वींदड़ ज़ाइरीन जी आहे। हथियारबंदन 1 कलाक ताईं मुसाफ़िरनि खे फुरींदा रहिया पर फरीदाबाद पुलिस वाक़े वारे हंधि न पहुती। नकामी माण्हुनि मूजिबि हथियारबंद वक़फ़े सां फायरिंग कंदा रहिया जंहिं सबबि इलाइक़े में ख़ौफ़ हिरास फैलिजी वियो। वधीक ख़बरुनि ऐं अपडेट्स जे लाइ असांजे चैनल खे सब्सक्राइब कयो ऐं हा बेल आइकन खे प्रेस करणु न विसारिजो त जीअं असांजी हर नई अचण वारी वीडियो तव्हां ताईं पहुची सघे।